अगर आप चाहते हैं कि तारक फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। गइल रही भोले बाबा के दुआरी, बाबा के दुआरी, बाबा के दुआरी। सखियन के साथ पूजा पाठ कइली, हमर माल देव घर में भुलाई गइली, हमर माल देव घर में भुलाई गइली, बाबा माल देव घर में भुलाई गइली। भेटैहे जाना कुछो न बुझाता, हो कुछो न बुझाता। जाई के बम कर तनी पाता, हो कर तनी पाता। ना जाने कहाँ चल गइली, हमर माल देव घर में भुलाई गइली, हमर माल देव घर में भुलाई गइली, बाबा माल देव घर में भुलाई गइली। बाबा तनी कृपा देखाई, बाबा कृपा देखाई। कहाँ चली गइल जाना कुछ तो बताई,